ज्वजलपा, नमस्ते। नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि विनिता। जि सञ्जिला। थौं नेपाल सम्बत 1140 दँ गुंलागा अमाइ तिथिया दिं खः, 2077 साल भाद्र 3 गते बुधबार, अथे 2020 साल अगस्त 19 तारिखया दिं खः। थौं वायु ख्वाःसेगु दिं, अर्थात् पृथ्वी सम्मान दिवस व कुसि औंसी नं धायेगु याइ। स्वनिगलय् बुधबार चान्हय्‌निसें निषेधाज्ञा जारी याःगु दु। येँ, यल, ख्वप जिल्लाया प्रमुख जिल्ला अधिकारी मंगलबार च्वंगु मंकाः कथंया मुँज्या भदौ 3 गते बहनी 12 बजेनिसें छवाःया निंतिं निषेधाज्ञा जारी यायेगु निर्णय याःगु खः। थथे निषेधाज्ञा जारी याःगु इलय् वासः, खाद्य वस्तु व अत्यावश्यकीय वस्तु न्यायेगु निंतिं बाहेक मेगु ज्या निंतिं पने दइ मखु। जग्गा न्याये मीगु सम्बन्धी फुक्क ज्या यायेगु अधिकार आः स्थानीय तहयात बीगु प्रक्रिया सुरु जूगु दु। जग्गा नामसारी, लिखित पारित, लालपूर्जा इनेगु लगायत फुक्क ज्या स्थानीय तहलं यायेगु व्यवस्था यायेत भूमि व्यवस्थापन तथा अभिलेख विभागं ज्या सुरु याःगु दु। विभागया महानिर्देशक शेषनारायण पौडेलया कथं थुकिया निंतिं कानून संशोधन यायेत भूमि व्यवस्था तथा सरकारी मन्त्रालयया सचिवया संयोजकत्वय् समिति नीस्वंगु दु। उगु समितिया प्रतिवेदन कथं मालपोत ऐन संशोधन जुइ धुंकाः जग्गा सम्बन्धी फुक्क ज्या स्थानीय तहपाखें जुइ। संविधानय् जग्गा प्रशासन सम्बन्धी ज्या स्थानीय तहपाखें जुइगु व्यवस्था यानातःगु दु। स्थानीय सरकार सञ्चालन सम्बन्धी ऐनय् नं अज्याःगु हे व्यवस्था दुगुलिं अधिकार हस्तान्तरणया तयारी जुयाच्वंगु खँ महानिर्देशक पौडेलं कनादीगु दु। उकथं हे आः इमेलपाखें हे जग्गा रोक्का व फुक्का याये फइगु व्यवस्था जुइगु जूगु दु। आः फुक्क ज्या बैंक यानाः पुले माःगु दस्तुर मालपोतया खाताय् जम्मा जुइगु भौचर लगायतया भ्वं सहित आधिकारिक इमेल छ्वये धुंकाः मालपोत जग्गा रोक्का यानाबी। थुगु व्यवस्था लागू जुइ धुंकाः मालपोत भीड बच्छि मजुइगु खँ नं महानिर्देशक पौडेलं धयादिल। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी राष्ट्रकवि माधव प्रसाद घिमिरेया मदुगु बुखँया स्तब्ध जूगु नुगः खँ तयादिसें श्रद्धाञ्जली एवं शोक विह्वल परिवारय् समवेदना व्यक्त यानागु धयागु दु। म्हिगः बहनी ट्विट यासें राष्ट्रपतिं काव्य व कविताया माध्यमं राष्ट्र, राष्ट्रियता व नेपाली साहित्यया समृद्धि दथुइ वय्कलं यानादीगु योगदानयात न्ह्याबलें लुमंका च्वनीगु खँ न्ह्यथनादीगु खः। अथे हे प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं राष्ट्रकवि घिमिरेया मदुगुलिं नेपाःया साहित्य वाङ्मयया छम्ह श्रेष्ठ साधक मदुगु खँ न्ह्यथनादीगु दु। धौख्यः नगरपालिका 7 या 98 दँया वृद्ध कोरोना संक्रमणपाखें म्हिगः हाकनं छम्ह सीगु दु। पिसाब बन्द जुयाः वासः यायेगुया निंतिं धौख्यः अस्पतालय् भर्ना जुयाच्वंम्ह वृद्धयात छवाः न्ह्यः कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। थथे मदुम्ह लिपांगु इलय् बानेश्वरं छेँजःपिं नाप च्वना वयाच्वंगु नगरपालिका 7 या वडा अध्यक्ष रोमी प्रसाद बयाञ्जुं जानकारी बियादीगु खः। थ्व नापं काभ्रेपलाञ्चोकय् कोरोना संक्रमणपाखें सीपिनिगु ल्याः निम्ह थ्यंगु दुसा थ्वया न्ह्यः साउन 26 गते कोरोना संक्रमणपाखें पाँचखाल नगरपालिका 2 या 50 दँया मिसा येँया क्रिस्ट अस्पतालय् सीगु खः। म्हिगः सुथय् नापं यानाः काभ्रेपलाञ्चोकय् थप 13 म्ह कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। मेलम्ची खानेपानी आयोजनाया निगूगु चरणया निर्माणया निंतिं आवश्यक तयारी सुरु जूगु दु। निगूगु चरणया निर्वाचनया निंतिं वातावरणीय मूल्यांकनया ध्यान बीगु जूगु दु। उकिया निंतिं अध्ययन यायेत सम्बन्धित स्थानीय निकायपाखें सहमति बीगु नं धाये धुंकूगु खँ सीदुगु दु। मेलम्ची आयोजना अन्तर्गत न्हापांगु चरणय् मेलम्चीया लः येँ हयेत सुरुङ परीक्षण याःगु इलय् जूगु दुर्घटनायात कयाः भिंकेगु ज्या जुयाच्वंगु इलय् हे लाक्क निगूगु चरणया निर्माणया निंतिं आवश्यक तयारी सुरु जूगु खः। मेलम्चीया निगूगु चरणया निर्माण निंतिं ल्याब परीक्षण अध्ययन सिधय्काः मेलम्ची विकास समितियात न्हापां हे प्रतिवेदन लःल्हाये धुंकूगु दु। सन् 2018 हे परामर्शदातां निगूगु चरणया डिजाइन यानाः थःगु प्रतिवेदन समितियात लःल्हाःगु खः। समितिया सूचना अधिकारी राजेन्द्र प्रसाद पन्तं आयोजना निर्माण स्थलया वातावरणीय प्रभाव सम्बन्धी अध्ययन यायेमाःगु व उकिया निंतिं पालिका सहमति पत्र माःगु जानकारी बियादिल। पालिकापाखें सहमति बीवं वातावरणीय प्रभावयात मूल्यांकन यानाः वातावरण मन्त्रालयं छ्वयेगु वय्कलं जानकारी बियादिल। परामर्शदातां निदँ न्ह्यः हे डिजाइन लःल्हाःगु खःसा उबलय् तक स्थानीयवासीं थीथी माग न्ह्यब्वयेगुलिं ज्या न्ह्याके मफुगु खःसा आः उगु माग मध्ये गुलि आयोजनापाखें व गुलि सम्बन्धित ज्याकुथिपाखें कार्यान्वयन यायेगु सहमति जूगु दु। नेपालय् थप 30 म्हय्‌सिके कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। भरतपुर अस्पताल कोभिड-19 प्रयोगशालाय् भदौ 2 गते परीक्षण याःगु 500 नमुना मध्ये न्हय्‌गू जिल्लाय् 30 म्ह संक्रमण पुष्टि जूगु खः। चितवनया निम्ह, नवलपुरया न्याम्ह, महोत्तरी, बाँके, तनहुँ, मकवानपुर व बाराय् छम्ह छम्ह संक्रमित पुष्टि जूगु खःसा स्वनिगलय् 205 जूगु खः। नेपालय् आःतक संक्रमितया ल्याः 28,287 थ्यनेधुंकूगु दु। नेपाल आःतक 114 सी धुंकूगु दुसा 17,580 लने धुंकूगु दु। कोरोना भाइरस संक्रमणपाखें ख्वप देय् सुरक्षित यायेगुया निंतिं ख्वप नगरपालिकां नगर लागाय् सार्वजनिक यातायात थ्व हे वइगु भद्र 15 गते तकया निंतिं बन्द यायेगु निर्णय याःगु दु। नगर प्रमुख सुनिल प्रजापतिया अध्यक्षताय् म्हिगः मंगलबार च्वंगु मुँज्याय् ख्वप नगरया लागा दुने यातायात व्यवसायया प्रतिबन्ध नाप जूगु सहलह लिपा थथे निर्णय याःगु खः। अन्तर्राष्ट्रिय नेपाल भाषा साहित्य सम्मेलन भाद्र 1 गते निसें भाद्र 6 गते तकया निंतिं न्यान्हु यंकं न्ह्याइगु जूगु दु। उगु सम्मेलनय् 140 म्हय्‌सिबें अप्वः साहित्यकार लिसें संगीतकर्मीपिनिगु सहभागिता दइगु जानकारी ग्वसाः खलकं ब्यूगु दु। नेपाःया साहित्यिक इतिहासय् कीर्तिमान कायम जुइगु कथं थुगु अन्तर्राष्ट्रिय नेपाल भाषा साहित्य सम्मेलनया ग्वसाः खलः हलिं नेवाः गुथि खः। भाद्र 1 गते निसें भाद्र 5 गते तकया निंतिं सनिलया 6 बजे निसें बहनीया 8 बजे तक न्ह्याइगु ग्वसाः खलः हलिं नेवाः गुथिं जानकारी ब्यूगु खः। उगु सम्मेलनया उलेज्या शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीया ल्हातं जूगु खःसा जनकवि दुर्गालाल श्रेष्ठयात नोबेल सिरपाःया निंतिं माःकथं प्रचार प्रसार यायेगु घोषणा तक उगु सम्मेलनय् जूगु ग्वसाः खलकं धाःगु दु। उगु सम्मेलनय् 38 म्ह कलाकारकर्मीपिन्सं थःथःगु सांगीतिक ब्वज्या न्ह्यब्वःगु दुसा व नेपाःलिसें भारत, अमेरिका, वेल्स, रुस, इङ्ल्यान्ड, नेदरल्यान्ड, फ्रान्स, पोर्चुगल, क्यानाडा, सिंगापुर, अस्ट्रेलिया, जापान लिसेलिसें यानाः 34 म्हसिबें अप्वः विदेशी साहित्यकारपिन्सं थःथःगु रचना पाठ याइगु जानकारी ग्वसाः खलकं ब्यूगु दु। न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। पश्चिम अफ्रिकी मुलुक माली सरकारी सेनापाखें हे विद्रोह जूगु दु। सरकार नाप असन्तुष्ट सैनिकतय्सं छगू पुचः दय्काः राष्ट्रपति इब्राहिम बुकार केइटा व प्रधानमन्त्री बुबो सिसेयात बन्दी दय्कूगु खः। बागी सैनिकतय्सं राजधानी बामाकोया निसें 11 किलोमिटर दुरी दुगु छगू सैनिक शिविरय् हे तःगु खः। राष्ट्रिय प्रमुख अन्तर शीर्ष अधिकारीतय्सं नियन्त्रणय् कायेगु न्ह्यः सैनिक अखडा कब्जा याःगु खः। सरकारी सेना कर्नल मालिक डिया नेतृत्व विरोध याःगु खःसा इमिसं माग याःगु छु खः धइगु खँ सी मदुनि। माली सेना व सरकार दथुइ ताःईनिसें हे थथे दुरी अप्वयाच्वंगु दु। सैनिकतय्सं तलब व मेगु सुविधा व देशय् अप्वः जुयाच्वंगु जिहादी समूह नापया राष्ट्रपतिया सम्बन्धयात कयाः टीका टिप्पणी यानाच्वंगु खः। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेसन अन यानादी धकाः मनंतुनाच्वना। कोरोना संक्रमणया जोखिम अप्वः जूगु धासें बागलुङ उद्योग वाणिज्य संघ छवाःया निंतिं उद्योग व्यवसाय बन्द यायेत व्यवसायीतय्त इनाप याःगु दु। वंगु चान्हय्निसें लागू जुइकथं भाद्र 7 गते तकया बजार बन्द यायेगु निर्णय जूगु संघं न्ह्यथंगु दुसा संघया अध्यक्ष युवराज राजभण्डारीं विज्ञप्ति जारी यासें अत्यावश्यक वस्तु न्यायेगुया निंतिं सुथय् 7:30 बजेनिसें 10 बजे तक व बहनी 4 बजेनिसें 6 बजे तकया प्रबन्ध मिले यायेत इनाप नं याःगु दु।